ओलारती ई कार्यक्रमेर उद्घाटक आज मिसळले श्रीयुत अमर लिंगनाजी जकोण भीमशा गोबरा नायक, HP gas agency, Mudhol, या हाताने। DJ, DJ, DJ Anil, Miryalaguda. What time is it? Okay, let's go. Go. Baby. DJ, DJ, DJ Anil, RK Sounds. Check this out. Give it. Come on. DJ, DJ, DJ Anil, Miryalaguda. हलाल अल्लान जायज है, आणि काही शरीर आपले पाप होते करू लागे। मुसलमान प्रार्थना करत है, ये पूजा करायचं, ही पूजा मान अल्लान पूजे। आणि निर्धन पाप लागायचं, एक जीवाला पाप लागायचं, पाप एक वाट लागे। हा, कतरा मोठ गुन्हागार म्हणजे केला। वसारू सेवाभाया केवच, तम कोई बकरा कोई तम हलाल न करानो। तमे नाहीतर मर्यामा पूजा करायचं तो झटके करणो। मर्यामा झटके घालायचं, घालायचं। वसारू तमसे हलाल करा छोडा को, गरीबना गावडी पोसो, कोई कसाई, कोई गावडी वेचो मत। सेवा केवच, कसाब को गाय बेचना नहीं, कोई कसाई गावडी वेचो मत। पण गावडी वेचे तो किन धर्म देना को, गरीब देना को, आणि गावडी पोसो, घी खाओ, दूध खाओ, से आचो काम करो, धर्मे दिनेमा, आणि गावडी दाडेमा, सारी समाज तुमचे संजोगित रो, तेरी सांभळो मत, आपण धर्म, आपण समाज, आपण सगळ्यांना ठिकाणी तुम्हाला ज्यादा समय लेतो, सबसे प्रेमी मित्र, तुम्हाला कोई राजकीय आहे का मत? काही, सोडून नाही. नेहरू चिन्ह उद्या आडे, नेहरू आडे तुमच्या मध्ये. समाज माई, धर्म माई, कोई राजकीय नाही आहे। राजकीय तेरा मतलब छेनी। तमार राजकीय पार्टी तो पार्टी करो, पूरी पार्टी करो। समाज माई राजकीय ना आणो, धर्म माई राजकीय आणो। तो तमने वात के मार जीवा काम छू। भगवान सेवाभाया, एडी दिवसा, बापू रामराव महाराज, तमे से तमारो काई सपनो छे, बापू से भगवान प्रार्थना करता है, आत्मा जीवा थामो छू। जय सेवालाल, जय बंजारा। जय सेवालाल, से गोरभाईन राम राम। आपण आता ये मुदाळे माई, ये कांई भागनो तो सेडम तालुका माई जो कोणी आपण बंजारा समाजेर गोरमाटी भळताणी आपणो नेहरू चिन्ना राठोड, आज ये जो मुदाळेर जतरा भी आपण बंजारा समाजेर गोर भाई छ, वो से भळताणी आज एक एकता रेणु कच सौ आत मीटिंग रकाडे छ, आत एक युनिटी करताणी जो काम किदे छ, घणो पसंद आये छ। ओर करता हम जय सेवालाल टीवी आताणी आई छो सारू, जय सेवालाल टीवी सेन वतायेर कोशिश कराचा। नेहरू भैया, जय सेवालाल भैया। जय सेवालाल भैया। रवि राठोड ना रिपोर्टर जो जय सेवालाल टीवी छ, जहीराबादेर, उन्होंने घणो धन्यवाद करू छू। काई छ बा कतो आंतरराष्ट्रीय मटेमा जतरा भी गोर छ आपणा विश्वेमा, जय सेवालाल टीवी ती काई छ आज दाड़ेम जो जालताणा प्रख्यात वेगी छ, सेन जको काई छ आज ई मीडिया प्रचार वेरी छ। म घणो आभारी छू जय सेवालाल टीवी। काई छ बा कतो आज बंजारा विकास समिती सेडम, सेडम ई कर्नाटक राज्य कलबुर्गी जिल्लामा आवच। हमारो उद्देश्य काई छ बंजारा विकास समितिर, ये जो लोग आपण जो वेशभूषा अजी काई छ आचार पद्धति, बंजारा समाजेर जो काई आचार पद्धति अन काई छ डाव साण कारभारी जो नायक जो सुप्रीम कोर्ट हप्ताने आपण काई छ बायक आपण महाराजनो जो व्यक्त पडसाय छ कार्यक्रमेमा। जरा तो काई छ ये संघटनेर उद्देश्य भी काई छ कतो आपण समाजेन जागृत करेरो, जागृत करन धर्म परावर्तन नाही वेणो, परावर्तन कतो समाजेती दुसर कुणसी धर्मेन परावर्तन नाही वेणो। जो आज तर तेलंगाना भाग, आंध्र भागेमा ज्यादातर बंजारा समाजेर लोग क्रिश्चियन कन्वर्ट वेरे छ। ई घण दुःखेर बात छ, ई गोर समाजेमा असो पीढ़ी डिगरे छ, ई काई छ मानसिकता पीढ़ी कचे न, जरा तो म काई कूं छू बा कतो जगतेर गोरून जत दुष्ट शक्ति भारती काई छ, सन पिसार वस्तु मुक्त लोकुन गट गुटगाड प्रदेशमा काई छ झाडीपट्टीमा जाताणी जको क्रिश्चियन कन्वर्ट करे वास्तु जो प्रयत्न कररे छ दुष्ट शक्ति, म्हणून तांडे उंदा आयोजन नाही, अजी काई छ कतो जय सेवालाल टीवीमा आदरणीय काई छ कतो उंदुन घण स्वागत करू छू। प्रचार व्यवस्था ती जरा तू आवते दाड़ेमा काई छ बा कतो बंजारा समाज जागृत धर्म जागरण करणु करन हम निर्धार किदे छा। हमारे से साकार है जो बंजारा समाज काई छ संघटित वेर छ। जय, धन्यवाद करू छू। जय सेवालाल। जय सेवालाल। आपण बंजारा समाज ओळख पछाण। आज सेडम तालुका मुधोळ ग्रामेमा आपण बंजारा विकास समिती वडीती एक बंजारा समाजेर अवेअरनेस प्रोग्राम एक किदे छा। ये प्रोग्रामेमा हमार जो संघटनेर माई छ, ये से लोग हमने घण सहकार करताणी ना, ये प्रोग्राम करेन हमने दिने छ। फिर म काई कतो जय सेवालाल टीवी वाळा भी हमने बकळ सहकार दिने छ। नो हर समाजेर कति प्रोग्रामेमा जय सेवालाल टीवी वाळा नो आचो काम करे छ। इंदुर वडीती जय सेवालाल टीवी वडीती आपण समाजेर एक बेळकेन आयदन समाजेर उद्धार वेवास्ते टीवीर एक घण महत्व चॅनल काम करने करताणी धन्यवाद केते महाराज तुम। गोपाल राठोड। जय सेवालाल। आज आपण जो कार्यक्रम करे, ये कार्यक्रमेन नाही पर वताळे जुगु जय सेवालाल टीवी वाळो आती ताणी कम से कम आज 300-400 किलोमीटर तो विये। वोते ती तेलंगाणा ती आपण कर्नाटकेर माई आताणी ये कार्यक्रमेन भारत देशेर माई कोना कोना पुचाडे जुगु एक शपथ करमेले छो कि हम जय सेवालाल टीवी प्रोग्रामेर प्रकार हम दुनियामा जो गोर समाजेर माई कति कार्यक्रम ये वो तो हम जामाचा केतांग वो आता ताणी आपण ये कार्यक्रमेन आज यशस्वी कराये, भारत देशेर माई आपण गोर समाजेन सेन वताडे जुगु आज ये कार्यक्रम वताडरे छ। ओ जो जय सेवालाल टीवी वाळेन आपण ये बंजारा विकास समिति वडीती हम धन्यवाद कराचा। आंग हर कति भी रिये, हम कति भी तमन याद करिया, वो तम आव जाणू। अन आपण समाजेर जो जो कष्ट छ, जो भी आचो सुख दुख छ, वोन दुसरे लोकुन भी कळा, आपण समाजेन आतो वेरो जो कार्यक्रम अध्यक्ष कळाणू केताणी ना, हम तमन निवेदन करते हुए ये कार्यक्रमेन आयोजन असो तमन हार्दिक धन्यवाद कराचा। खेडम तालुका माई आपण बंजारा समाजेर जो सेवालालेर भाई भक्त गोरमाटी अत आपण जो महाराज लोकुन बलाताणी आवडा मोटो कार्यक्रम करमेले छ तो घणो खुशीर बात छ। ओर सारू जय सेवालाल टीवी अत मौजूद छ। अत आपण ये समाजेर संदेशा दे सारू आपण जेम सिंग महाराज भी आमेलो छ। जेम सिंग महाराज जय सेवालाल टीवी ती दी वाते करन कळावच केन जय सेवालाल टीवी ती करू छु। महाराज, जय सेवालाल महाराज। जय सेवालाल। आजेर दन मुधोळ तांडेर माई जो काई सद्गुरु सेवालाल महाराजेर 281 वर्षेर जो जयंती उत्सव किदे छ, अत्रा अद्दुरीती, अत्रा जो पण काई छ विजृंभणेती, से भजनेती, कीर्तनेती, से याडी वो जो पण कळसारो, कळसेर सातेम, ओर सातो सात काई छ, मंगळारती सातेम जो पण काई छ, मिरवणुकी काढते आये, घण अद्दुरीती काई छ, सद्गुरु सेवालाल महाराज वो टाइमेर ऊपर मनोर आत्मा शांति वेताणी मार आपण से गोर बंजारार सातेम जो पण काई छ, वो उनोर अंतःकरणेर अनुग्रह आशीर्वाद देताणी सदाकालम गोरूर सातेम रियू, ईज असे प्रकारेर तम जो पण काई छ जयंती महोत्सव आचरणे करते रिये कतो म सदाकाल नंदादीप वेताणी गोर लोकूर सातेम रेताणी तमेन अंधकारेती वजाळेम अन आपण समाजेर जो पण कीर्ती जगेम हाव हाव वेत विये कन केताणी आशीर्वाद जो दिने, ई अद्भुत शक्तीर आशीर्वादेती आपण से जो पण काई छ आचरणे करे जो पण से मार भक्त मंडळी, मार माता पिता, भाई बहनो, से जो पण काई छ मुद्दु मक्कळे, से जो पण काई छ तम तनेती, मनेती, भावेती, भक्तीती, श्रद्धाती, देवेर ऊपर कतरा आपण आत्माती जो भक्ती करिया, वत जो कोण साक्षात सद्गुरु सेवालालेर आशीर्वादेती आपण जो कोण अंधारे माईती वजाळेम आ सकाचा, अन आचो विचार, आचो आचार, आचो सद्बुद्धी सज्ञानेर जो कोण आशीर्वाद लेन साध्य वच। आज जो काई छ बेटी रकानी, बेटा रकानी, उनुन जो कोण काई छ शिक्षणे सामू घालणो, आपण कन जो काई छ अंधकारेर जो कोण काई छ दुर्गतिम जातानी, जो काई दारू, गुटखा, सिगरेट, बीडी, सिंधी जो पीरेचा, आजेती सद्गुरु सेवालाल महाराजेर 281 वर्षेर जो कोण काई आचरणे करेचा, आजेती जो कोण से प्रतिज्ञा करणु के हम येती दुष्ट बुद्धि जो दुष्चटेती दूर वेजामाचा कन केतानी से संकल्प किदेच। बापू सद्गुरु सेवालाल बापू तमार आशीर्वाद, जगदंबा देवी तमार कृपा आशीर्वाद, बापू महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज तमार आशीर्वाद, आदिशक्ति सामका माता तमार आशीर्वाद, सद्गुरु सिद्धलिंग महाराज तमार आशीर्वाद, यल्लालिंग प्रभु महाराज तमार आशीर्वाद, श्री गुरु कृष्ण षडक्षरी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज तमार आशीर्वाद, श्री गुरु मुरुघराजेंद्र महास्वामी महाराज तमार आशीर्वादेती मार गोर लोक सदाकाल जो कोण हमेशा के लिए भक्ति मार्गेम परिवर्तन वेतानी तमार सत्कीर्ति सारू सदाकाल तनेती, मनेती, भावेती, भक्तिती, श्रद्धाती तमार सेवा करते रिये। हमार गोर लोकुन जो कोण काई छ सदाकाल तमार दिव्य ज्ञानेर ज्योतिर बेळक देते रेणो। हमार गोर समाजेम जो कोण नंदा दीप वेतानी हमार गोरुन सदाकाल सुख, शांति, नेम्मदी, आयुरारोग्य, भाग्य देतानी कापाडणु कनकेन तमार चरणेम जो कोण काई छ कोटि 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 नमन करते हुए मार दी वातेन जो कोण विराम करू छु। सर्वे। आपण जो वेश भाषा, आपण जो कल्चर छ, आपण जो संप्रदाय छ, एरा केनी पण मालूम वेतो महाराज। अभी जय सेवालाल टीवी आई छ, सेन परिचय करीन महाराज, आपण जो बंजारा समाजेर संस्कृती कूं रेणु, काई करणु, जो इसे ओळखाणी करेन आई छ महाराज, ये टीवीन काई कीछे? ये सारू कन्नई का, ई जो टीवीम जो कोण आज सद्गुरु सेवालाल महाराजेर जो कोण जयंती महोत्सव जो आचरणे करेचा, येती काई मालूम वच के एक दूसरे जो समाजेर जो कोण महान व्यक्ती छ, ये जो कोण अनुर गोर बंजारा समाजेर असो संस्कृती छ, पहिलाती जो भी उडपू, जो भी काई वेशा छ, वो जो कोण सद्गुरु सेवालाल महाराजेर जो कोण आशीर्वादेर प्रतीक, जो वंदुर आशीर्वादेती जो आपण जो वेशभूषा कत्ते भी, चाहे अमेरिकाम रकानी, आज मुंबईम रकानी, हैदराबादेम रकानी, बेंगलुरु रकानी, दुबईम रकानी, आज जपानेम रकानी, इंग्लंडेम रकानी, से जकोण वेशभूषा आपण से कत्ती गोर समाज रिये तो भी एकच संस्कार, एकच भाषा, एकच जकोण काई छ संस्कृती, जगेम जकोण हाव हाव वेरी छ। दूसर समाजेर संस्कार संस्कृतीम जकोण परिवर्तन वेजाच, पण गोर बंजारा समाजेर जकोण एकच एकताती आपण से नेक छा, एक वेन चालणू करन केते हुए मार दी वातेन जकोण सद्गुरु सेवालाल महाराजेर चरणेम समर्पण करतानी मार दी वाते विराम करू छू। सेन गोर बंजारा समाजेर कल्याण वेदो गुरु सिद्धार्थ। ओम शांती। तो काईच अंधकारेम जातानी दारू, सिंधी, गुटखा, सिगरेट, मटका, ये से आजेती प्रतिज्ञा करो के सद्गुरु सेवालाल महाराजेर जकोण काईच जयंती मनारे छा, ये जयंतीती जकोण आजे तोडी काले तोडी काई पीदे, आजेती छोड दा कर केतानी तम प्रतिज्ञा करतानी से आ तमार हात काईच उच्चो पाडलो करन तमेती विनंती कररो छू, विनंती। पाडो देखो, आगेती हम आचो काम करिया, भक्ति मार्गेम परिवर्तन विया, हमार गुरु लोग जो आशीर्वाद दिया, आशीर्वाद लक्कन ते चालिया कर केतानी उच्चो तो पाडेच कोनी। बोलो संत सेवालाल महाराज की जय। बोलो संत सेवालाल महाराज की जय। भारत माता की जय। म केर काई तात्पर्य कतो, तमेन कसेन को कतो, आपण असो गुरु छ, आज जकोण काई छ, बसेसुर गे, बसेसुर, शरण बसेसुर, आज मोहत मोहत महात्मा, से जकोण काई छ, से जकोण त्यागी वेतानी, जे जे समाजेर जकोण काई छ, उनुर उद्धारे सारू जकोण काई छ, जो काई उनुर भक्ती, से जकोण काई छ वेटे, जो काई छ आपण गोर बंजारा समाजेम जकोण भक्ती, आचो मार्ग, आचो जकोण काई छ आचार विचार शिकाय जकोण सद्गुरु सेवालाल महाराज असो छ के वो जकोण काई छ आपण समाजेर ऊपर वनुर काई छ सत्य, सत्यती कुण चालिये, कुण भक्तीती आच मनसेती चालिये, ओर साथेम रूचु करके सद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। ये सारू अब आपण पेटेती जो काई छ छोरी रकानी, छोरा रकानी, बेटी पढ़ाओ, बेटी बढ़ाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बढ़ाओ। ओर अर्थ काई, वडा जकोण आपण काई छ जन्म देना के छोरी छोरान, उनुन जकोण शिक्षणे सामू न ध्यान दिने कतो, अजी आपण समाज आंग जकोण बेळकेन आव कतो कु आव। आजेर बालकन बालकी छ सवार देशेर जकोण नागरिक वेतानी कोई विद्या ठीक संपादने किदे तो वो काई छ AC विये, DC विये, इंजीनियर विये, डॉक्टर विये, IAS officer विये, pilot officer when साध्य छ। का कतो आपणे जकोण सेती मोट माता पिता जकोण मोदलने गुरु। प्रप्रथम वागी याडीन बापू जकोण काई छ, तम घरेम वळले संस्कार, वळले संस्कृती, वळले जकोण काई छ, म्हणून जकोण आच बुद्धी, आच ज्ञान, आच भक्ती, तम जकोण बाल बच्चान दिने कतो, वो जकोण काई छ आंग शिक्षणे सामू भी फर्स्ट रँकेम आतानी। अब जाग जाग देख, आपण से गोर लोक जकोण काई छ, कन्या आपण छोरीयो भी काई छ, AC, DC very छ, अजी डॉक्टर इंजीनियर वेगे छ, अजी IAS officer वेगे छ, अजी कोई IPS, कोई KAS, हनु काई छ। अब केर घरेम शिक्षण रिये, वो घरेम जकोण वजाळो रिये, केर घरेम शिक्षण छेनी, वो घरेम जकोण अंधारो रिये। ई जकोण गुरुर आशीर्वाद। ये सारू काई छ, म जकोण काई छ, प्रप्रथम बार आयचू, बळीराम बापू काई को, जेमसिंग मुत्या तम भी आणो, आपण से जकोण काई छ रमेश, आपण राठोड, से जकोण मार गण्यमान्य, आज आपण से जकोण ये कमिटी जो अध्यक्ष, सदस्य, से गण्यमान्य काई वेदिकेर ऊपर जकोण काई छ उपस्थित छ, सेनज म तमार अंतरात्मार काई छ, वो तमार याडी, वो तमार अंतरात्मा छ जे भगवानेन काई छ, जय सेवालाल। काय कतो म काई छ जी काळगीम जायचं, काळगीम भी सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती कररे छ, जेर सारू म तमेन जकोण अल्प नुडी। का कतो बक्कळ मंच केतो रियतो, अजी बळीराम बापू छ, अजी नेतागण छ, अतिथिगण छ, से जकोण पदाधिकारी आमेले छे, वो से काई छ, सेवालाल बापूर जकोण गुणगान करन तमेन आछी वाते केवाळ छ, जेर सारू म काई छ, जो काई अवसरेम भी दी वाते के जाऊं, करके म दी वाते जो तमार खोळेम घालो छो, ई खोळेम घालो छो वातेन काई छ, आज याद करन सवार भूलेर छेनी, कत्ते तोनी जकोण काई छ सेवालालेर नाम जकोण काई छ, आपण गोर बंजारा समाजेर ऊपर उनु सदाकाल नंदा दीप वेताणी से आपण गोरुन जकोण आच बुद्धि, आच ज्ञान, आच भक्ति देणो, अजी आयुर आरोग्य भाग्य श्री संपत देन से छचापरून छोरीन छोरान पाठशालाम घालताणी वळले शिक्षणे सामू ध्यान देन तम जकोण काई छ बाल बच्चार तम सेवा करताणी वोनून जकोण आच तम जकोण शिक्षणे सामू ध्यान दिदे कतो आजेर बालक बालकी सवार आपण देशेर जकोण नागरिक वेताणी माता पितार भी जकोण कीर्ति करिये, देशेर भी जकोण काई छ सेवा करिये, हनु करी केते हुए मार दी वातेन काई छ विराम करूचू। सर्वे जना सुखिनो भवन्तु। ಗುರು ಕೊಟ್ಟ ಅಂಗಾರ ಭಕ್ತರ ಬಾಳಿಗೆ ಬಂಗಾರವಾಗಲಿ ಎಂದು ಹಾರೈಸುತ್ತಾ ಮಾರ್ दी वातेन विराम करूचू। ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಗುರು ಸಿದ್ಧಾರಾಮ್, ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಗುರು ಸಿದ್ಧಾರಾಮ್, ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಗುರು ಸಿದ್ಧಾರಾಮ್. ಓಂ ಶಾಂತಿ, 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 ಕಲ್ಯಾಣ. शांति, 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 शांति। जय सेवालाल। आजेर दन श्री सद्गुरु सेवालाल महाराजेर चरण कमलेर अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आदिशक्ति जगत में आदिशक्ति सामका माता जेतालाल महाराजेर चरण कमलेर अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आज सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती महोत्सवेर अंगवागी ई ब्रह्म वेदिकेर ऊपर विराजमान छ जकोण परम पूज्य श्री श्री बळीराम महाराजेर चरण कमलेर अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, अब्बे तोनी आंध्र प्रदेशेती आताणी आपण जो गुरुजी, आपण जो काई छ तेलुगु भाषाम जो काई छ, आपण सद्गुरु सेवालाल महाराजेर बारेम विषयवागी वो काई छ चर्चा कूट किदे, अत्रा आच वात किदे के आज गोर बंजारा समाजेम जकोण जीवतो देव, वाते करेवाळो देव, आज जकोण वो काई छ, आपण समाजेर उद्धारे सारू, आपण समाजेन जकोण अंधारे माईती वजाळेम लाये सारू, आपण समाजेन जकोण काई छ, वळले आचार विचार धारा वतायवाळो, आज जकोण काई छ, धूड़ेर जकोण शिरा बणायो, जकोण छोरी बणायो, आज आपण समाजेन जकोण काई छ, उद्धार करे सारू, कल्याण करे सारू, आपण समाजेन जकोण काई छ, सद्बुद्धि, सज्ञान, सद्विचार, सत्संगेर प्रभावेर भक्तिर शक्ति दकाळे सारू, एकैक आज जीवतो देव समाजेन जकोण सेन जकोण वळले भक्ति मार्गे सामू परिवर्तन करताणी, वळले ज्ञान करताणी, आज जकोण 360 जकोण सपरिवार कुटुंबेर साथ, 3755 गोपिकेर साथ, आज कन्याकुमारी ती जकोण काई छ काश्मीर तोणी पादयात्रा करते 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 कत रटाण किदे, वो जो पूजा पुरस्कार करतानी वनूर जकोण काई छ नवचेतन शक्तिर भक्तिम काई शक्ति छ जकोण काई छ, सिकाय जे देवेन जकोण काई छ, आज वनूर नामेर जकोण जय जयकार करेचा भागतो, आज गोर बंजारा समाजेर उद्धार वेगो, भाग्य खुलगो, खुलगो, खुलगो। बोलो संत सेवालाल महाराज की जय। बोलो संत सेवालाल महाराज की जय। कसेन केरो तो जयंती को गोर बंजारा समाजेर उद्धारे सारू, गोर बंजारा समाजेर कल्याणे सारू, गोर समाजेन जकोण अंधारे माईती वजाळे लाय सारू, कुण महात्मा तनेती, मनेती, भावेती, भक्तिती, श्रद्धाती, जो ई आत्मान जकोण काई छ, जो समाजे सारू, देशे सारू, जो काई त्याग करच, वो महात्मार जकोण जयंती उत्सव काई छ, कतरा अद्दुरीती, कतरा तनेती, मनेती, भावेती, भक्तिती, श्रद्धाती सेवालाल महाराज काई छ, अब भी आपण सेर आत्मा मातानी काई छ, वसमेले छ, वसे वस काई आपण समाजेर कळकळी चिंतन जो करच, वोर वसे महात्मा लोकुरज काई छ, जयंती उत्सव काई छ, मनारे छा। ई आपण मनारे छा कतो कु मनारे छा? आपण ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸೇತಿ, ಗುರುಗಳ ಮೇಲೆ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು, ಗುರುಗಳ ಅವ್ರು ಏನು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿ ಹೋಗಿರುತ್ತಾರೆ, ಅವರಂತೆ ನಾವು ನಡೆದುಕೊಂಡು ಹೋಗುವುದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆದ್ಯ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ. ಕಿಂಕರ ಶಂಕರನಾದುದು ಕಂಡೆ, ದಾಸ ಈಶನಾದುದು ಕಂಡೆ, ಭಕ್ತಿ ಮುಕ್ತಿಯಾದುದು ಕಂಡೆ, ಮಾಂಸಪಿಂಡ ಮಂತ್ರಪಿಂಡವಾದುದು ಕಂಡೆ, ಅಂಗಲಿಂಗವಾದುದು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲಾ ಲಿಂಗದ ಪಾದಮೂಲದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ. ಇವನಾರು ಅವನಾರು ಎನ್ನದೆ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮವರು, ನಮ್ಮವ್ವ ನಮ್ಮಪ್ಪ ಎಂದು ಅಪ್ಪಿಕೊಂಡರು ಸದ್ಗುರು ಸೇವಾಲಾಲ್. ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಧನವು ಗಳಿಸಬಹುದು, ಜಗತ್ತಿನ ಜನರನ್ನು ಒಲಿಸಬಹುದು, ಹೆಣ್ಣು ಹೊನ್ನು ಮಣ್ಣು ಗಳಿಸಬಹುದು. ಮತ್ತು ತಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾವು ಬೇಕಾದ ಗಳಿಸಬಹುದು, ಚಂದ್ರಲೋಕಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಬರಬಹುದು. ಆದರೆ ಗುರುವಿನ ಮನಸ್ಸನ್ನು ಗೆಲ್ಲುವುದು ಕರಕಷ್ಟವೆಂದ ಜಯಸಿಂಗ ಮಹಾರಾಜರ ಗುರು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸಿದ್ಧಾರಾಮ. देख, आपण जकोण कतरा आत्मविश्वासेती, आज आपण वतेती चौकेती जकोण, म तमार साथे 1 घंटा वेतो, मार माताश्री, से पिताश्री, आ सद्गुरु सेवालाल, से जकोण काई छ भक्तिती, भावेती, श्रद्धाती, तमार अंतर आत्माती जो काई सेवालालेर नाम लेते हुए, गायन करते हुए, से जकोण काई छ आनंदेती जो काई छ, ये आश्रमे तोडीन जो काई छ, तम कतरा अद्दुरीती आचरणे किदे छो बा कतो, असद आचरणे आप ये वर्ष काई किदे, ये वर्षेती मुकसाय कोनती, कत्ते तोडीन सूर्या चांदा रिये, वत्ते तोडीन जकोण आपण सद्गुरु सेवालाल महाराजेर जयंती उत्सव घण अद्भुत शक्तिती, विजृंभणेती, से तनेती, मनेती, भावेती, भक्तिती, श्रद्धाती जकोण आचरणे करते रेणो। आज जकोण काई छ उनूर नामेन परबाती सांज तप्पदे दीप पूजा तो करणोज पड़च, करते रेणो। कत्ते तोडीन जकोण काई छ, ಏನಾದರೂ ಆಗು। ढिलो, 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 ढिलो। 2555। धर्म जागरण उत्तर कर्नाटक, धर्म जागरण उत्तर कर्नाटक तो एक धर्म जागरण पूरा कर्नाटकेर माई एक धर्म जागरण करतानी एक संघ करतानी ओर माई हर समाजेर एक एक लोकुन समाज कुछ बिगड़न केतानी एक एक समाजेर एक एक संघ किदे छ। ओर माई एक बंजारा विकास समिती केतानी एक सेडम तालुका एक बंजारा विकास समिती तो ओर वडीती आज ई कार्यक्रम किदे छ। ये कार्यक्रमेन जो अतिथि लोक छ, ए से वेदिके पर आणु के विनंती करू छु। ई कार्यक्रम उपस्थित इरुवंत, ई कार्यक्रम दिव्य सानिध्य ವಹಿಸಿರುವಂತ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಜಯಸಿಂಗ್ ಮಹಾರಾಜರು ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಬೇಕೆಂದು ಅವರಲ್ಲಿ ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಸಂತ ಶ್ರೀ ಸೇವಾಲಾಲ್ ಪುಣ್ಯಾಶ್ರಮ ಪರಮ ಪೂಜ್ಯರಾದಂತ ಶ್ರೀ ಬಲಿರಾಮ್ ಮಹಾರಾಜ್ ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಬೇಕೆಂದು ಅವರಲ್ಲಿ ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಈಗ ದಕ್ಷಿಣ ಮಧ್ಯ ಕ್ಷೇತ್ರೀಯ ಪ್ರಾಂತ ಧರ್ಮ ಜಾಗರಣ ಪ್ರಚಾರಕರು ಹಾಗೂ ಉಪನ್ಯಾಸಕರಾಗಿ ಆಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ಬಗ್ಗು ಸಿಂಗ್ ಜಾಧವ್ ಇವ್ರು ಬರ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅನಾನುಕೂಲ ಕಾರಣದಿಂದ ಅವ್ರು ಬರಕ್ಕಾಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅವರ ಉಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ದಾಮೋದರ್ ಜಿ ಅವರು ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಬೇಕಂತ ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಸಂತ ಶ್ರೀ ಸೇವಾಲಾಲ್ ಮಹಾರಾಜರ ಜೀವನ ಚರಿತ್ರೆ ಹೇಳುವುದಕ್ಕಾಗಿ ಆಗಮಿಸಿರುವಂತ ಶ್ರೀಯುತ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಿದ್ಧಿ ಧರ್ಮ ಜಾಗರಣ ವೇದಿಕೆ, ಧರ್ಮ ಜಾಗರಣ ಪರಿಯೋಜನಾ ಪ್ರಮುಖರು ಇವರು ಸಹ ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಬೇಕಂತ ಅವರಲ್ಲಿ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. अब ई कार्यक्रम चालू होतो, मुंडा बोलो संत सेवालाल महाराज की, बोलो संत सेवालाल महाराज की, जगदंबा याडी की। दामोदर, हा, फोटो पण अगरबत्ती। बापू। विनंती करू छु। बोलो संत सेवालाल महाराज की। हात जोडतानी बाहेर भोग लागलो छ। ई भोगेर कडी के वास्ते आपण गोपाल मद्दा साहेब आन विनंती। ए, कोणी बापू कच। जय। आओ बापू, भोग लगा मा। लगा महाराज। हाँ, इसको కింద రావాలి చూడు కుండి. కుండి మీద నేను తింటాను దానికి. కింద కూర్చో, కింద కూర్చో. కొట్టుకో. थोड़ा आइए, थोड़ा भोग लगाइए। गोपाल जी, थोड़ा साइड में फोटो लो सर। ये यहीं से ब्रो, यहीं से करना। बाबू तो से अरदास कर दो, बाले। ओके। हात काढ, हात काढ। पण तू लागलाय। की जय, जगदंबे अष्टभुजा मरियम्मा जय, कुलस्वामिनी वाघाई दुर्गे अंबे, हाथ में खड़ग खप्पर लेते नाम भागे भूत भवानी, सिर है आसमान में, शीश त्रिकूट में नाम जगदंबे मरियम्मा। अन्न वाळेन अन्न देणो, धन वाळेन धन द, तारो भरोसो घणो भारी भगवती। तारे गुरु जय जयकार करे आडी मुंड्यामा। किर्या करो धूप ध्यान काय बोलवान पुष्ट जय मातोश्री आडी अष्टभुजा मुंड्यामा साहेबा। जय बापू सतनाम कथा सेवा बाबाला, ठाकुरदास बापू आईवाला, अन्नवाळेना धन्यवाळेना धन्य। तारे बापू गुरु जय आईवाला, दोतरा धूप ध्यान करो जबान पुष्ट। बोलो भवानी माता की जय। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु रामराव महाराज की जय। संत सेवालाल।